अफ़गान तालिबान जे धोखे खे वधीक बर्दाश्त न कंदासीं। अफ़गान तालिबान पंहिंजे अंजाम जो हिसाब ज़रूर रखनि। पाकिस्तान खे आज़माइण इन लाइ महांगो साबित थींदो। कंहिं बि अगराई जो भरपूर जवाब ॾिनो वेंदो। बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख़्वाजा आसिफ जो सोशल मीडिया ते पैगाम चवे थो, बिरादर मुल्कनि जी दरख़्वास्त ते पाकिस्तान अमन लाइ ॻाल्हियूं शुरू कयूं, पर अफ़गान अख़्तियारनि जा ज़हर उगाछंदड़ बयान तालिबान जी बदनीति वारी सोच खे ज़ाहिर कनि था। जेकॾहिं उहे जंग करणु चाहिनि था त दुनिया सभु ॾिसंदी। बदकिस्मती सां तालिबान हुकूमत अफ़गानिस्तान खे ॿीहर तबाही ॾांहुं धिकी रही आहे। असां वटि तालिबान खे वापसि गारनि में धिकण जी सलाहियत आहे। पाकिस्तान खे पंहिंजी पूरी ताक़त इस्तेमाल करण जी ज़रूरत नाहे। जेकॾहिं हू चाहे थो त थोरा बुरा जी शिकस्त जा मंज़र विरजाईंदासीं। पाकिस्तान ऐं अफ़गान तालिबान विच में इस्तंबुल में ॻाल्हियूं नाकाम थी वयूं। पाकिस्तान जो अफ़गान दहशतगर्दनि ख़िलाफ़ कार्रवाई जारी रखण जो ऐलान। ॻाल्हियुनि में अमल जो ॻोहल न निकिरी सघियो। तालिबान सबूतनि बावजूद सरहद पार दहशतगर्दी रोकण जी का ज़मानत न ॾिनी। इतलात वारे वज़ीर अता तारर जो सोशल मीडिया ते पैगाम चवे थो, पाकिस्तान दहशतगर्दनि ऐं संदनि हामियुनि खे ख़त्म करण लाइ कार्रवायूं जारी रखंदो। अॼु खां माण्हू सेनेटर ताज हैदर पुल इस्तेमालु करे सघनि था। ताज हैदर पुल मंसूबे ते 11 अरब रुपया ख़र्च थींदा। ताज हैदर पुल मंसूबो कराची जे वॾनि तरक़ियाती मंसूबनि मां हिकु आहे, जंहिं ते कुल 11 अरब रुपया ख़र्च थींदा, जंहिंमें टैक्स ऐं यूटिलिटी लाइननि जी मुंतक़िली जा ख़र्च बि शामिल आहिनि। मंसूबे में 2 पुलूं शामिल आहिनि, जिन जी कुल ड्रेग लॻभॻि 1.5 किलोमीटर हूंदी। हर पुल ते 4 लाइनूं ठाही वेंदियूं। अहिड़ी तरह कुल 8 लाइनूं ट्रैफ़िक जे वहिकिरे खे आसान बणाईंदियूं। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमन जो कराची में मीडिया सां ॻाल्हियूं चयईं, मंसूबे जे मुकमल थियण खां पोइ नए ताज हैदर पुल ज़रिए ट्रैफ़िक खे हलायो वेंदो। बहितर बणाइण लाइ पुराणे जाम सादिक पुल खे राहियो वेंदो। आज़ाद कश्मीर जे वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेएतमादी जी रिथ ते पीपी ऐं नून लीग विच में डेडलॉक ख़त्म। ज़रियनि जो चवणु आहे त नून लीग वक़्त खां अॻु चूंडनि जी शर्त ते वज़ीर आज़म अनवर हक़ ख़िलाफ़ बेएतमादी रिथ में हिमायत जो यकीन ॾियारियो आहे। बेएतमादी रिथ जमा थियण खां पोइ नून लीग जा वज़ीर इस्तीफ़ाऊं ॾींदा। नून लीग वोट ॾियण खां पोइ ऑपोज़िशन जी बेंचिस ते वेहंदी। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रम्प हिकु भेरो ॿीहर पाक भारत जंग जो ज़िक्र करे छॾियो। डोनाल्ड ट्रम्प जी वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जी साराह 8 महीननि दौरान 8 जंगूं रोकरायूं। जंगियूं रोकराइण सॼी दुनिया लाइ फ़ाइदेमंद आहे। एटमी जंग दौरान सूरत हाल हर तरफ़ पखड़जंदी आहे। टैरिफ ऐं वापार ज़रिए जंगियूं रोकरायूं। ॿिन्ही मुल्कनि चयो त असांखे जंग विढ़ण ॾे। पाक भारत जंग दौरान 7 जहाज़ किराया विया। पाकिस्तान जो वज़ीर आज़म ऐं फील्ड मार्शल अजीम माण्हू आहिनि। अमरीका लाइ जेको कुझु करे रहिया आहियूं उन ते फ़ख़ुरु आहे। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रम्प जो ॾखण कोरिया में कारोबारी माण्हुनि खे ख़िताब चयईं, अमरीका कारोबार लाइ सॼी दुनिया लाइ अज़ीम मुल्क आहे। अमरीका तरक़ी जी राह ते गामज़न आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो जामशोरो फैज़ मोहम्मद ॻोठ में गैस्ट्रो वबा सबब फौतगियुनि जो नोटिस। वॾे वज़ीर कश्मीर हैदराबाद में डीसी जामशोरो खां रिपोर्ट तलब करे वरिती। मुराद अली शाह मुतासिर इलाइक़नि में सख़्त निगरानी जारी रखण जी हिदायत कई। वॾे वज़ीर जी हिदायत ते सिहत खाते ऐं PPHI जूं टीमूं मुतासिर ॻोठ रवानियूं। ज़िले इंतिज़ामिया जी रिपोर्ट मूजिबि ॻोठ फैज़ मोहम्मद में 105 मरीज़नि जो इलाज मुकमल कयो वियो। 85 मरीज़ शदीद गैस्ट्रो में मुब्तला आहिनि। 15 ॼणनि जी हालत ॻणती जोगी आहे। गैस्ट्रो वबा सबब 6 ॼणा फौत थी चुका आहिनि। मुराद अली शाह चवे थो, आवाम जी सिहत पहिरीं तरजीह आहे। कंहिं मुतासिर माण्हू खे इलाज खां महरूम न रखियो वञे। मुतासिर ॻोठ में फौरी तौर तिब्बी कैंप काइम कया वञनि। सेहत वारी सूबाई वज़ीर डॉक्टर अज़रा पेजू जी सदारत हेठि अस्पतालनि जी एमरजेंसी सर्विसिस खे बहितर बणाइण बाबति इजलास। क़तर अस्पताल जी एमरजेंसी सर्विस खे आलिमी मयारनि मूजिबि अपग्रेड करण ते ॻाल्हियूं कयूं। क़तर अस्पताल जी एमरजेंसी सर्विसिस मां 65 लख वधीक माण्हू फ़ाइदो हासिल कनि था। गुज़िरियल 9 महीननि में 3,44,000 खां वधीक मरीज़नि खे तिबी सहूलियतूं फ़राहम कयूं वयूं। एमरजेंसी ऐं ICU सर्विसिस खे अपडेट करण वक़्त जी ज़रूरत आहे। इजलास खे ब्रीफिंग सूबाई वज़ीर डॉक्टर अज़रा पेजू चवे थी, क़तर अस्पताल खे हिकु मॉडल अस्पताल बणायो वेंदो। तरबियत याफ़्ता डॉक्टरनि ऐं नर्सुनि जी दस्तियाबी खे हर वक़्तु यकीनी बणायो वेंदो। चीफ सेक्रेटरी सिंध आसिफ हैदर शाह जो सिविल अस्पताल जो हंगामी दौरो। चीफ सेक्रेटरी सिंध अस्पताल में डेंगी मरीज़नि जे इलाज जो जाइज़ो वरितो। आसिफ हैदर शाह जो सिविल अस्पताल में मख़सूस डेंगी वार्ड न हुजण ते नाराज़गी जो इज़हार। डेंगी मरीज़नि लाइ दवाऊं ऐं बेड्स जी फराहमी खे यकीनी बणाइण ऐं सिविल अस्पताल में डेंगी वार्ड क़ाइमु करे तिबी सहूलियतूं वधीक बहितर बणाइण जी हिदायत। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमन जी सदारत हेठि किफ़ायत शारी बाबति सिंध काबीना जी कमेटी जो इजलास। मुख़्तलिफ़ खातनि पारां सरकारी गाॾियुनि जी अलॉटमेंट ऐं इस्तेमाल बाबति तफ़सीली जाइज़ो वरितो वियो। शर्जील इनाम मेमन चवे थो, काबीना किफ़ायत शारी जे उसूलनि खे पंहिंजी पॉलिसी जी बुनियादी हिसो बणायो। सरकारी गाॾियुनि जी ख़रीदारी, मुरम्मत ऐं इस्तेमाल जे समूरनि मरहलनि में शफ़ाफ़ियत खे यकीनी बणायो वेंदो। जिन खातनि खे गाॾियुनि जी ज़रूरत आहे उन्हनि खे सहूलियत ॾिनी वेंदी।
वॾे वज़ीर जी हिदायतुनि मूजिबि खातनि खे ख़र्चनि ऐं घटिताई में माली ज़ाब्ते ते अमल दरामद यकीनी बणाइणो हूंदो। हर खाते जी मौजूदा गाॾियुनि जे अंग हालत ऐं ज़रूरत बाबति मुकमल रिपोर्ट पेश कई वञे। सरकारी गाॾियुनि जे ज़ाती इस्तेमाल ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वञे। समूरनि गाॾियुनि जो डिजिटल रिकॉर्ड तयारु कयो वञे। नेपरा 3 सरकारी बिजली जी विच कंदड़ कंपनियुनि ते 14 करोड़ ॾंढ लॻाए छॾियो। नेपरा पारां गैपको, केस्को ऐं फेस्को ते 2023-24 जी नाक़िस कारकर्दगी ते ॾंढ लाॻू कयो वियो। अमलदारनि मूजिबि कंपनियुनि ते ओवर बिलिंग, ग़लति रिपोर्टिंग ऐं वसूलियत में बहितरी आणण जा इल्ज़ाम साबित थिया आहिनि। पीटीआई अॻवान शिबली फराज़ जी सीट ते सेनेट चूंड जो शेड्यूल मुअतल करण जी इस्तदारत। जस्टिस अमीरुद्दीन खान जी सरबराही में 5 रुकनी आइनी बेंच में शिबली फराज़ नाअहली केस जी ॿुधणी। सुप्रीम कोर्ट शिबली फराज़ जी अपील ते पेशावर हाई कोर्ट जो फ़ैसिलो कलअदम करार ॾेई छॾियो। अदालत जो पेशावर हाई कोर्ट खे शिबली फराज़ जी ॿुधणी हेठि दरख़्वास्त ते फ़ैसिलो करण जो हुकुम। सेनेट जी चूंडनि में मुदाख़लत न कंदासीं। हाई कोर्ट ॿिन्ही धुरियुनि खे ॿुधी फ़ैसिलो करे। अदालत जा ॿुधणी दौरान रिमार्क्स। शराब ऐं हथियार हथ अचण वारे केस में केपी जे अॻूणे वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर खे गिरफ़्तार करे पेश करण जो हुकुम। इस्लामाबाद जे डिस्ट्रिक्ट एंड सेशन कोर्ट अॻूणे वॾे वज़ीर जी गैर हाज़िरी सबबि गिरफ़्तारी जो हुकुम ॾिनो। अदालत में अली अमीन गंडापुर ख़िलाफ़ शराब ऐं हथियार हथ अचण बाबति केस जी ॿुधणी। अली अमीन गंडापुर ऐं संदसि वकील ज़हूर हसन अदालत में पेश न थिया। अदालत अली अमीन गंडापुर खे गिरफ़्तार करण जो हुकुम ॾींदे ॿुधणी 11 नवंबर ताईं मुलतवी करे छॾी। सिंध हाई कोर्ट में एयरपोर्ट वेझो चीनी काफ़िले ते ख़ुदकुश हमले में सहूलियतकारी जो केस। अदालत गिरफ़्तार जवाबदार गुलनिसा जी ज़मानत जी दरख़्वास्त ते फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। अदालत जवाबदार गुलनिसा जी ज़मानत वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी। सुप्रीम कोर्ट कराची रजिस्टर में 2 पुलिस एहलकारनि जे क़त्ल केस जी ॿुधणी। अदालत क़त्ल केस में नामज़द जवाबदार खे आज़ाद करे छॾियो। सज़ा कलअदम करार। 17 मई 2012 ते कराची में 2 पुलिस एहलकारनि खे क़त्ल कयो वियो हो। पुलिस 23 मई 2012 ते जवाबदार उमर ऐं फाज़िल खे गिरफ़्तार कयो हो। एशियाई तरक्याती बैंक जी ग्लेशियर्स टू फार्मर्स प्रोग्राम लाइ $25 करोड़ जी मंजूरी। पधरनामे मूजिबि प्रोग्राम एशियाई तरक्याती बैंक जी क़यादत में पाकिस्तान समेत 8 मुल्कनि में शुरू थींदो। मंसूबे जो मक़सदु ग्लेशियर ते भाड़ींदड़ ख़ितनि में पाणी ऐं ज़राअत जे निज़ाम खे मज़बूत करणु आहे। एडीबी इन 10 सालनि लाइ मंसूबे ते $3.25 अरब जी सीड़पकारी कंदो। मंसूबे तहत असराइती पाणी ज़ख़ीरनि ऐं वाटर शेड मैनेजमेंट खे हथी ॾियारी वेंदी।